आए के घरे तो 2 घंटा से हम फोन करतनी। हाँ ओकर मम्मी भुआरा का बोलाओ तड़ी तब ऐसे पहिन ओढ़ के वो जाए कहतड़ी कि हम जाए बाजार करे। ठीक बाटे इसे कोई ना कि हम कहीं जाए के रही ना तो से कराए तैयार हो जाए। हम तैयार होके जो तनी ना कि चलती है तो समय का बरतिया आई तो बियाह होगा। अरे तो हम के ना आवेला गीतिया हो बाड़ी का नाम से ना आवेल। अरे भुआरा की मम्मी के बड़ा गावेली गीत हम देखले बानी ओकरी बियाह में गुरन है तो बड़ा गीत गावत रहे। ओई से गीत सिखल ले आ तनी एक आध गो साड़ी उड़ी बढ़िया लेके तो बोलाई का उनकरा के बुलाओ तनी अब कर लुए। हां अबे कर तनी तो कर कि आवाज जल्दी से। हेलो आई तू हो जा आइल बड़ी का कहते कतड़ी आवतन। हां गावेली बड़ा बढ़िया बड़ा बड़ा नीक गावेल दीदी कहते न। हां क्यों नहीं का कर ले अब तू एबेर ढेर दिन के बाद फोन करलू का बात बा। सुबह समय के बियाह बा न हो। हां घर में तो रियाज होके के रियाज रियाज ये मरते देखो ना ई का नाम के गीत बोलन के गीत गावल जाई तनी का बुझान तो दो बताओ आ तो चल से बक्सर बाजार करे। बरतिहवन के बहिनी छिनार गलियन घूमेली खोजे पठाव भतार गलियन घूमे आ एगो गौरी के तैल बा एगो तनी ताकल देवालिया पका लिखल बा तनी ताकल हम सुनिए ना आ तवार लिखल बा सोमार लिखल बा दुल्हवा के बहिनी भतार लिखल बा तनी ताकल। एगो हंसू हो समधि पर पिछवा ताक हो बिना मुझके अइले समधि एगो बा। हां एगो न हां बड़ा बड़ा हां आ सुन न तोनी रंग के साड़ी किनबो गीत तो बड़ा गौनी जा। हां आ साड़ी किनल ले न जान करू हम ब्लू किनम शादी बार होला कई बार न होला। आ ब्लू बड़ा हमरा में खिलेला हो लाल कलर। चलो चल चलो बाजार में चलो किन चले के चलो ई सामान छोड़ ये में तो माजा बा बियाह साथ में तो आज माजा बाटे का बाटे जोन बियाह में बाटे भाई के खाए लगली हमनी कोने जो होत नहीं जान हमनी के भूख नहीं खे लागो निकल गली हमनी के जात रहनी रोड पे खड़ा हो गई हमनी के कोनी के तू गोरी पता नहीं जनो जैसे खड़ा होके तू तो लाका के ठकाए वाली बड़ू हो देखो बाबू खाई ले जाते एक बरस में तार ससुरा हो बाय हैं भूख लागल बा अपने हमरा ए तो ससुरा को बता दे कहां बड़ा हम तारा बाना बोलो नहीं खाना खा रहा हैं उन्हें बोला हां खा गलो के मिजाज से एकदम भूख लागल बड़ा भारी हो हमनी कोने बाजारे जाते रहनी इनका खरीदारी करे बियाह पेटवा में बड़का हाड़ी डले बड़ी एकदम में। चलो जल्दी शाम हो जाए ना खा दो समय काम में कब कर लिया का गीत ये अपने कर लिया कि चले गए और जैसे छोड़ के चली एगो गीत का गा दे लिया उनके घर गए तितरा का बाग कनी के माथा भूखल बैसा इसे लगा था कि कोटया पीलिए ना बाबू बाबू तन पानी दिया बा कोई नहीं खरा बाबू बार चल आज बिना पानी का तू खा मने ससुर से पानी में और होई देखा ना बाबू कान हो कान चल गेलन का हरे तन पानी दिया तो तितरा बा ये भगवान तो लाज ले आज पानी लेबे भर के पी गई। हां तोरे लाज में के लागत रहे बुढ़ारी में पानी का किए बड़ा नीक लागत हो मजे के वही से मने भाग के चली लियो वही से सगिए खाए खातिर का केवन के तन से दे देलु हमनियो के आइहो ने के का के बैठल हो आवलो खा लो इहो ना ले अरे भगवान पूर कि बाल्टी के लिए आई आय दादा पतो ही का सेवा करी बूढ़ावन का ई के आदत हो त का करी क्या बा फराई जा बियाह में चल जी तो फिर ओजा का खइबू एजा खा लेबू तो अरे ऐसे साग मिली बियाह में तारा पता बा गीतियो ते कुल तो के पता बा ना। हां चला तो चले के हई गुगो बर का गाई रे तो अब आई गावे नहीं अपन पे तो पता नहीं ना हम एकरा सामने गई बेलूरी के। अच्छा तो चली होनिया गा दी इतने तू खाला तोरी बूढ़ो से गीत सीख ले यार बेलूरी कहतन जी तोरा के तू खाला चल चल आओ हेने ए भाई जी बताई ना आओ तनी रो बड़ा मजा चलो सर तो निके सिखाओ तनी गीताओ स कहां सिखाइबा कोरा में सिखाइब का हम तेरे ऐसन जगह रहल जाला कि जानो मत तनी सिखाई दो बैठा सा बैठा हो
कैसा ना मैं के सिखबू स आय खूब मने निमन जैसे प्रतिहन के गाना और गीत गाए के बा बरती हवन के बियाह के हां बियाह कर रहो हां कि कौन से जाके कि मेहरारू गीत गावत ले सन गावत रही नु गौवा में गए बारात निक लागत लेके बड़ा रहल। बढ़िया लागत लगी त गावत रही सन ऐसन तनी बताई जल्दी बताई उ खा लिया ना तो उ अगले कचर कचर करे वाली मेहरारू बड़ी के अरे ऊ का कचर कचर करी रे रुक तनी चढ़ावे दे तोनी के तले एगो दूगो सुनाओ त एगो सिखाई त कि तनी ताकला देवलिया पक्का लिखल एगो ये तो गीत बतैली है के हौ करियर थी अपना के लूरे ना दूसरा के गीत सिखावती है ऊ अब जीवनी सिखावत रही ते ओने सिखली है या सिखाए का तो मत हम तो लगनी कि अरे रो याद पड़ता नी नु तोनी के का बुझाई और हमको याद पड़ता नहीं थी माने कैसन में के चाहिए चटकदार चाहिए चटकदार झाला एकदम एगो है सिखल जबे कि नाचे लगे आदमी कूद कूद हाँ। बरतिया क्या बताई चुमावे वाला ना जी तो बताई तो मैं अपनी गाय सिखलत है तब का त पीछे से गई स हां गावल जे बोल जी पीछे से संग संग हारे अगल से चुमय है पतर की बगल से चुमय है रे फलाना के छुअल ए आगावा के तोहनी के गा लिह स अच्छा गाओ गाओ ठीक बा बाबूजी बड़ा नीक बाटे और तनी हां और तनी बगल से चुमया खुशबू बगल से चुमय हो विकास भैया के छुअल जुबाना सिरवा जन ठेकय हो ए आ गइल हो आ गइल नु हां जी आ और एगो दूगो और सिखाई एगो दूगो बताई ना तो नया क्वालिटी का बताई नया जैसे कि झूम झूम के नाचे वाला बताई हाउ एगो सिखले बाड़ू सर रे क्या म लाल मारा चाई हरा हर के पिसाई लाल मारा चाई हरा हर के पिसाई अंदर का जगह का बन जा हमनी का जाता नहीं जा उनके बोले जा नहीं तो बड़ा रात हो जाई तो जा जा जल्दी सब देख रहा है जो यह बाबूजी चलिए हम वो गावे खातिर चलो, गीत चलो। लिया।